राजकुमारी, मन्ने बोले है? ना, तुझे ना बोलती मैं, मैं तो इसे बोलूँ, देख। हाँ, जल सिंह बोले है। हाँ, जल सिंह ने बोलूँ हूँ। के बात? बात ये है कि मैंने आपके पास अपनी बांदी भेजी थी। अच्छा। और उससे ये कहा था कि जो ये तुमने धूना लगा रखा है, इस धूने को उठा लो यहाँ से। क्यों? क्योंकि जो इस धूने का धुआं है, वो हमारी आंखों में लगता है। तन्ने के लागे कि बांदी के कहने से मैं धूना हटा लूं? हाँ। इसी बांदी कितनी हांडे हैं। कितनी हांडे? मेरी बांदी के बारे में ऐसी कह रहा है? हाँ। अगर मेरी बांदी ने सुन लिया ना, तो तेरा नामो निशान खो देगी। तो बांदी ने भी ल्या और अपने बांदा ने भी ल्या। बांदा तो नहीं है। ये ऐसा वैसा बाबा नहीं है। और कैसा बाबा है ये? हाँ। अच्छा, अच्छा, समझ गई मैं, कैसा बाबा है तू। तू राम रहीम जैसा बाबा है। हाँ। या फिर खुद वही है, भेष बदल के छुपकता डोल रहा है। राम रहीम किसी के घर ना आया, राम रहीम चल के किसी के घर ना आया। अच्छा। तुम जैसी उठा उठा झोला ने पहुंचे गुफा के दर्शन करने के लिए। ऐसा कुछ भी नहीं है, मैं तुझे प्यार से कह रही हूँ कि ये धूना उठा ले। नहीं उठाऊंगा। तू कौन है? ये धूना जब उठाऊंगा, जब इस धूने को उठाने वाली मिल जाएगी। कौन? कोई भी हो। धूने को उठाने वाली चाहिए। क्या पता ये धूना उठाना किसकी किस्मत में लिखा है। अरे, कौन उठाएगी इस धूने को, ये तो बता। हो सकता है तेरी किस्मत में हो। ओहो, मेरे सपने ले रहा है। तुम्हारा नाम क्या है? मेरा नाम तो चंद किरण है। चंद किरण? हाँ। मुझे तुम्हारी ही तलाश थी। मेरी तलाश थी? हाँ। क्यों, किस लिए? अब पूछो मैं कौन हूँ? कौन हो तुम? मैं कोई साधु नहीं। और मैं कोई स्वार्थी हो? तपस्वी नहीं। फिर? अगर इस बाने को उतार करके अपने असली वेशभूषा में आ जाऊं, तो देश भानपुर का प्रतापी राजा मदन सेन कहते हैं मुझे। अच्छा, तो तुम राजा मदन सेन हो? हाँ। और पूछ यहाँ क्यों आया? क्यों आए यहाँ पे? कि मैं राज दरबार में बैठा था, एक कागज की तस्वीर बेचता हुआ जा रहा था, मैंने उसे पास में बुलाया, वो घणी तस्वीर ले रहा, तरह तरह के फोटो ले रहा। मैंने सभी तस्वीर, सभी फोटो देखे, लेकिन कोई फोटो मुझे पसंद नहीं आया। फिर? लेकिन चंद किरण, जब तुम्हारी तस्वीर को देखा, तो बेरा के होया? के हुआ? कि तेरे चेहरे की इस ब्यूटी ने मेरे दिल पर इफेक्ट किया। अच्छा। कि तेरे चेहरे की इस ब्यूटी ने मेरे दिल पर इफेक्ट किया। मैंने फोटो वाले से काफी फोटो देखे, खरीदे, मैंने सबको रिजेक्ट किया, लेकिन राजकुमारी चंद किरण, तेरे ही फोटो को मैंने सिलेक्ट किया। अच्छा, तुमसे अंग्रेजी आती है? और? तो अंग्रेजी आती है? तो कोई यहीं ले रही है? अंग्रेजी आती है? यस। कितनी? बस। इतनी उम्मीद थी तुझसे। तुझसे ज्यादा अंग्रेजी तो जल सिंह से आती है। तुझे शर्म आनी चाहिए। क्यों? कि एक राजकुमारी होकर के तेरे महल के सामने तेरा दीवाना तपस्या करण लग रहा है, भूखा तिसाया मरण लग रहा है। तो तुम मुझसे प्यार करते हो? इसी धुंध में, इसे जाड़े में, हाँ, तन्ने शर्म आनी चाहिए। प्यार करते हो तुम मुझसे? हाँ, कर लें थोड़ा थोड़ा। जब मैंने तुम्हें पहली बार देखा तो मुझे भी तुमसे प्यार हो गया। हाँ, पहली बार देखा ना, पहली बार में हो गया। हो गया। तो सुन, एक काम कर। अगर तुझे पहली बार में हो गया, तो तेरी खातिर मैं कितने दुख उठा रहा हूँ, सुन। सुनाइए। एक एक बात सुनाऊंगा। अब तुम्हें दुख उठाने की जरूरत नहीं है। पहले तो ये तो सुन ले कि मैंने उठाए कितने हैं। कितने उठाए तूने? अब तक कितने उठाए? सुन। उठा, बता। थोड़ा सा दब रहा है। और दक दक मैं धूणे पे दुख पाऊं री। दुख पा रहे हो तुम? बड़ा दुख पा रहा हूँ। अच्छा। और दक मैं धूणे पे दुख पाऊं, तू हर लेरी ठाट चौबारे में। लेकिन अब तुम्हें दुख उठाने की जरूरत नहीं है। तो? एक छूट है तुम्हारे। तुम्हारे लिए। क्या? हो तन्ने आणा हो तो आजा, देखूं तेरी बाट चबारे में। दक मैं धूणे पे दुख पाऊं तू, हाँ। अरे दक ले री ठाट चुबारे में। इतने प्यार से बुला रही हूँ। तन्ने आणा हो तो आजा, देखूं तेरी बाट चबारे में। तन्ने आणा हो तो आजा, देखूं तेरी बाट चबारे में। दक मैं धूणे पे, मैं धूणे पे दुख पाऊं तू मेरी बाट चुबारे में। तन्ने आणा हो तो आजा, देखूं तेरी बाट चबारे में। तन्ने आणा हो तो आजा, देखूं तेरी बाट चबारे में। बहुत अच्छे। और राजकुमारी, एकला मैं ही दीवाना नहीं हूँ तेरा। और? एक दीवाना यो भी आ लिया। साधु, ये बता कि तू अकेला ही आया है या फिर इसको भी अपने साथ लाया है? ना, गेलड़ भी आ रहे हैं। ऐसा है, अकेले को बुलाऊंगी मैं चौबारे में, इनको मत लाना। नहीं, कोई बात नहीं, ये देखते नहीं तो रहेंगे। सबको बता देंगे, देख कितने बड़े बड़े पहरेदार खड़े हैं। कोई बात नहीं, चौबारे में मैं अकेला रहूंगा, झांकी में तो ये देखते रहेंगे। और किसी से डर नहीं है, लेकिन जो ये मेरा कमांडो है ना, इससे बहुत डर लगता है मुझे। पीछे मुड़ कमांडो। अच्छा। हाँ। मैं राजपाट का मालिक था। ओहो, ओ बेटे। ओहो। ये बात। ओ दारा सिंह। राजा मदन सेन, ये नई नई वैरायटी कहाँ से निकाल के ला रहा है? हमारे धोरे तो इसी इसी मिलेंगी। मैं राजपाट का मालिक था, हाँ। कर मेरा किरकिरा लाड दिया। तन्ने प्राणों से प्यारा समझूं, मन्ने तेरा कहा बिगाड़ दिया। तू ले री मौज मच्छरों ने, हाँ। तू तो ले री मौज मच्छरों ने, मेरा सारा गात यो पाड़ दिया। फिर तेरे जबर रे, तेरे जबर उलाने ने मेरा सारा नक्शा झाड़ दिया। तेरे जबर उलाने ने मेरा सारा नक्शा झाड़ दिया। मैं पड़्या तपूं सूं धूणे पर री, हेरी री, हेरी री, हेरी री। मैं पड़्या तपूं सूं धूणे पे, तेरी घल री खाट चुबारे में। इस बात का डर है तुझे, हाँ। इस बात का दुख है तुझे बहुत दुख है। कि मैं चौबारे में रहती हूँ, हाँ। और तू यहाँ पड़ा है। मैं पड़्या तपूं, पूरी रात धुंध में मर्या। लेकिन एक छूट है तेरे लिए। क्या? हाथ दिखा इधर। हैं? हाथ दिखा। पकड़ के उठा ले। अरे तू भी बेशक, तू भी बेशक, तू भी बेशक आजा चले रहीमां नाच चबारे में। तू भी बेशक आजा चले रहीमां नाच चबारे में। ओ, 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 और आदरणीय धर्मपाल सरपंच, पहले भी ढेर सारा प्यार और 500 रुपए इस रागनी पर दे रहे हैं भाई। आदरणीय धर्मपाल सरपंच साहब और भाई भोला मेंबर जी, 500 रुपए का पुरस्कार, बार बार धन्यवाद। पहले भी ढेर सारा पुरस्कार और 1000 रुपए से और मान और सम्मान आदरणीय बड़े भाई राव नंदलाल यादव जी, भोड़ा कलां से। एक बार जोरदार तालियां हो जाए, एक बार जोरदार तालियां। तूने कहा कि तू भी बेशक आजा जेड़े में, ना रही नाट चौबारे में। चौबारे में। तू तो ना नाटे। हाँ। तू तो ना नाटे, लेकिन इनका क्या करूं? किनका? जो तेरे महल में पहरा दे रहे हैं। इनका भी कुछ ना कुछ सोच। इनका मेरे पास कोई इलाज नहीं है। चुपके से आ जाना, ये नहीं देखेंगे। और एक डर और भी है पहरेदारों का। कौन सा? अरे तेरे महल के दरवाजे पे यो, हाँ, दो दो पहरेदार खड़े। चुपके ते भीतर आ जावो, मर जाना सब बाहर खड़े। मरवाना तेरी मरवाना मन चाहवे से ये, बिल्कुल नहीं। लेकिन हथियार खड़े। इधर उधर ने टहल रहे ना, एक जगह लगातार खड़े। इधर उधर ने टहल रहे ना, एक जगह लगातार खड़े। जो पड़गी खबर जरा सी तेरी, हेरी री री, हेरी री री, हेरी री री। जो पड़गी खबर जरा सी तेरी, देंगे काट चौबारे में। इनको खबर पड़नी नहीं है। पड़ेगी? नहीं पड़ेगी। अरे तेरा पहरा दे रहे हैं। हेरे तू भी एक बार, तू भी एक बार, तू भी एक बार आ जा इनको, ना जा बाट चौबारे में। तू भी एक बार आ जा मेरा, ना जा बाट चौबारे में। जोरदार तालियां हो जाए, जोरदार तालियां। ताली मार दो, ताली। ओ गंडासे। और आदरणीय बड़े भाई रमेश सरपंच लोहाणा और भाई राजपाल पंच लोहाणा से इस रागणी के जो फरमाइशकर्ता भी हैं, वो 1000 रुपए से पार्टी का सम्मान कर रहे हैं। बार बार धन्यवाद। आदरणीय चाचा जी हिसार से जो 500-500 रुपए दोनों कलाकारों को 1000 रुपए देकर के पार्टी का सम्मान कर रहे हैं, हम इनका भी बार बार धन्यवाद करेंगे, बार बार धन्यवाद। और राजकुमारी, कहिए। मेरी सुन ले और अपनी कह दे। घणी देर से तुम्हारी सुन रही हूँ। अपनी भी कह दे। मेरी भी सुनोगे? बिल्कुल सुनूंगा। कहिए। अगर आज तू मेरी सुनेगी, हाँ। तो मैं तेरी सुनूंगा। अगर मैं कहूंगा जो तुझे करना होगा। अच्छा। हाँ। क्या करना होगा मुझे? कि तेरे महल के चारों तरफ पहरेदार पहरा दे रहे हैं, हाथों में हथियार लिए। बिल्कुल। मैं ऊपर नहीं आ सकता। क्यों नहीं आ सकते? नीचे तन्ने आना पड़ेगा। मैं कैसे आऊंगी नीचे? आना पड़ेगा। लेकिन अगर मैं नीचे आऊंगी तो जितने भी पहरेदार हैं ना, हाँ। सब मुझे देख लेंगे। फिर देख लेने दे, पहरेदार तेरे। देख लेंगे और मेरे पिता को बता देंगे ये। अगर तुझे पहरेदारों का इतना ही डर है तो फिर एक काम कर ले। कौन सा काम? बढ़िया काम। कौन सा? कहीं एकड़ वसी कहीं एकड़। एकड़ वासी, कहीं एकड़ वासी, एकड़ वासी मिल लेंगे तो आजा किसे बहाने पे। काली राती अंधेरी में खुले भेद बाहर मेरे आने ते। हम मन तन की, हम मन तन की, हम मन तन की बतला लेंगे कहीं जाके दूर ठिकाने पे। एक दिक्कत है। क्या? मेरी है औरत की जात बात, मेरी है औरत की जात बात, कुछ समझ लियो समझाने ते। मेरी है औरत की जात बात, कुछ समझ लियो समझाने ते। तू शहद की भरी कटोरी सै री, हेरी री री, हेरी री री, हेरी री री। तू शहद की भरी कटोरी सै, तन्ने जाऊं चाट चौबारे में। मैं भी कोन्या। हाँ, हाँ। मैं भी कोन्या। के, के? मैं भी कोन्या रहूं तेरे ते रत्ती घोर सवारे में। मैं भी कोन्या रहूं तेरे ते रत्ती घोर सवारे में। क्या करे साहब मास्टर जी? अच्छा। मैं तुझसे मिलने को बेचैन हूँ, लेकिन तू मुझसे मिलने को बड़ी बेचैन है। हाँ। लेकिन एक राह बता दे, एक रास्ता बता दे। कौन सा रास्ता? बढ़िया सा रास्ता बता दे। कौन सा? बताऊं? हाँ, लेकिन एक बात पूछूंगी मैं तुमसे। क्या? तुम मुझसे प्यार करते हो? बहुत। जो मैं कहूंगी वो ही करोगे? जो तू कहेगी, जान मांगेगी तो जान भी दे दूंगा। जान नहीं मांगूंगी, बस छोटी सी ख्वाहिश है मेरी। क्या ख्वाहिश है? नाच के दिखा। हाँ? या भी कोई बात? ये काम तो पीछे होया करे। नहीं, पहले नाच के दिखा। ना, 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 ना। शादी होने के पीछे तो दुनिया नाचती है, लेकिन तू पहले नाच के दिखा। या कोई कंडीशन कोन्या। नहीं नाचेगा? ना। तो फिर तू रिजेक्ट है। ठीक है। जट सिंह सिलेक्ट है। हाँ। देख कितना राजी हो रहा है, रंग भी ऐसा हो रहा है बैरी का जैसे धूम में बैंगन धो के धर दिया हो। और राजी हो रहा है मन ही मन में। हाँ। सुन मेरी बात। कह अपनी बात। सुन। हाँ। और ये कैसे तेरे, कैसे तेरे धोरे आऊं, हाँ। मन्ने राह बताइए तो, कैसे तेरे, कैसे तेरे, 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 ओहो। कैसे तेरे धोरे आऊं, हाँ। मन्ने राह बताइए तो। हे रे तड़फूं सूं बेचैन मन्ने तू आके गले लगाइए तू। मैं भी तेरा री तू भी मेरी, हाँ। मैं भी तेरा, मैं भी तेरा दीवाना, देख मैं भी तेरा दीवाना, कोई आके यतन बनाइए तो। एक उपाय है मेरे पास, अब तो बस वही उपाय है। कौन सा? मन्ने पिछवाड़े। हाँ? पिछवाड़े को मुच्छड़ भी आ लिया है। वहां को नहीं, इत की साइड को। इनका डर कोनी, एक मुच्छड़ आ लिया है। उससे डर है? हाँ। उससे डरने की जरूरत नहीं है, उसका बड़ा नरम स्वभाव है। अच्छा। मन्ने पिछवाड़े, हाँ। मन्ने पिछवाड़े रस्सी गेरी, अब उसके जरिए आइए तू। मन्ने पिछवाड़े रस्सी गेरी, अब उसके जरिए आइए तू। ए राजकुमारी। हाँ। चाहे जहर दे के मार दे, चाहे गला घोट के मार दे। नहीं, नहीं। लेकिन मन्ने पिछवाड़े तो बॉर्डर लागे। क्यों? ये पहरेदार बैठे इसलिए? हाँ। ये नहीं देखेंगे, सो जाएंगे ये तो सब। एक भी ना सोवे। सब सो जाएंगे, नींद की गोली दे देंगे इनको। हरे राम बैसला छंद अनोखे। रे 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 रे।